चर्चा। शिव गुरु उहे उहे जाला हो, जहाँ होला शिव चर्चा। होला शिव चर्चा बहिना, होला शिव चर्चा। होला शिव चर्चा शिष्या, होला शिव चर्चा। शिव गुरु उहे उहे जाला हो, जहाँ होला शिव चर्चा। शिव गुरु उहे उहे जाला हो, जहाँ होला शिव चर्चा। उहे शिव चर्चा में ब्रह्मा जी आई है, ब्रह्मा जी आई है हो, ब्रह्मा जी आई है। संघवा में लेके सरस्वती मैया हो, जहाँ होला शिव चर्चा। संघवा में लेके सरस्वती मैया हो, जहाँ होला शिव चर्चा। उहे शिव चर्चा में विष्णु जी जाला, विष्णु जी जाला हो, विष्णु जी जाला। संघवा में लेके लक्ष्मी मैया हो, जहाँ होला शिव चर्चा। संघवा में लेके लक्ष्मी मैया हो, जहाँ होला शिव चर्चा। चर्चा में मन लगाला हो, जहाँ होला शिव चर्चा। उहे शिव चर्चा में कान्हा जी जाला, कान्हा जी जाला हो, कान्हा जी जाला। संघवा में लेके राधा मैया हो, जहाँ होला शिव चर्चा। संघवा में लेके राधा मैया हो, जहाँ होला शिव चर्चा। शिव गुरु उहे उहे जाला हो, जहाँ होला शिव चर्चा।